राधे राधे संगवारी हो, सिद्धि के व्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी एकदम मस्त हूँ संगवारी हो। आज मैं व्लॉग ला बहुत लेट से चालू करे हूँ, काबर कि आज बहुत सारा काम रहिस संगवारी हो। अभी खाना वाना भी बन गे मोर। हो, ये दे एती मोर चावल बन गे और एती बना हों मैं आज सोयाबीन आलू के सब्जी। मोर बेटा ला भी सुला दे हों संगवारी हो, अभी सुला हों। और मोर पति देव हो गे हे मम्मी के दुकान, वहीं फिर हमन खाना वाना खाबो। आज एकदम जल्दी जल्दी हो गे संगवारी हो, बहुत लेट हो गे रहे हों, यही नाम से व्लॉग के शूट नहीं कर पाए। और डायरेक्ट खाना ही बना हों आज, नाश्ता नहीं बना मैं हा। ये दे मोर बेटू सोत हवे। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। और मोर चैनल में नया आए हो तो लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर से कर दू। मिलत हूँ आप मन ला मैं थोड़ा देर के बाद। संगवारी हो, तो हमन हा अभी 12 बज गे हे और हमर मन के खाना वाना खा डलेन। आपके भैया भी खा के चल दिस दुकान। और मोर बेटू का करत हे दिखात हों आप मन ला। देखो संगवारी हो, मोर बेटू हा खेलत हेवे। छोड़ बेटा इसको, छोड़ो इसको। ये दे खेलत हे, एला भी सेरेलैक खिला हों संगवारी हो अभी। हाँ, पकड़हूँ कहत हेवे। फ्लैश लाइट चालू रहिथे ना तो पकड़हूँ बोलथे। नहीं बेटा नहीं, अरे नहीं भैया नहीं, मत कर बेटा। अरे वाह कान्हा, नहीं करो बेटू। संगवारी हो, अभी शाम के बज गे हवे 4 और मोर पति देव ला लगत हवे भूख, त ओखर बर बनात हों संगवारी हो मैं हा चीला। दिखात हों आप मन ला। संगवारी हो, मोर पति देव बर बनात हों मैं हा चीला। ओला पतला पतला पसंद आथे, लेकिन एकदम टाइम लगथे संगवारी हो चीला बनाए में। अभी पकड़े हे, बाबू भी जगत हवे, तो ओखर पापा ह ओला पकड़े हे। और ये देख, इतना सारा बनाना ही है मोला अभी। एकदम गर्मी लगा संगवारी हो। और सुबह से ना हमरे यहाँ आज खाना जल्दी खा डले रहेन, नाश्ता नहीं बनाए रहे हों मैं हा, डायरेक्ट खाना बनाए रहे हों, तो यही नाम से भूख लगत हेवे मोर पति देव ला। और गर्मी दिन में बार बार भात भी कितना खाही संगवारी हो, मैं ही बोले हों कुछ बना देत हों ऐसे करके, तो वही बनात हों चीला अभी। और देखथन रात को का बनाहूँ। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में, मैं थोड़ा देर के बाद दिखात हूँ ओमन बाप बेटा का करत हे तेला। ये दे संगवारी हो, बन गे चीला हा। तो चलो पति देव ला खाए बर भी दे देहूँ मैं हा। पापा एती सो हेवे। ए लो। कैसे लग रहा है? बढ़िया लग रहा है? हाँ, ये दे संगवारी हो मोर बेटा। राधे राधे। खेलत हे, एखर बर एदे सेरेलेक्स बना दे हूँ संगवारी हो। तो 5:30 बज गे और मोर काम बुता हो गे और मोर बेटा ला भी तैयार कर दे हूँ संगवारी हो शाम को। संगवारी हो, मोर बेटा के काजल पाउडर हो गे। राधे राधे कानी। अरे वाह, चल संगवारी मन हेलो कर दे कान्हा, हेलो कर दे, चल हेलो कर, हेलो। हेलो कर दे बेटा, हेलो कर, चल हेलो कर दे, हेलो। खुश हो गे। देखो संगवारी हो, मोर बेटा कतना खुश हो गे। हेलो कर दे, हेलो। नहीं करता, अभी नहीं करा संगवारी हो। नमस्ते करना सिखाऊंगी ना बेटा। ये दे संगवारी हो, मोर बेटा तैयार हो गया, अभी खेलही थोड़ा देर। क्या हो बेटा? हाँ, बात करत हे संगवारी मन से। राधे राधे संगवारी हो, बोल दे बेटी, राधे राधे बोलो। कान्हा, राधे राधे बोल दे बेटा। हेलो कर दे, चलो हेलो करो, खुश हो जाएंगे। जल्दी हेलो कर दे। Hello, hello, hello मम्मा, हेलो मम्मा। चल मम्मा को हेलो कर, कर ना बेटा, हेलो। नइ करत हे संगवारी हो, कभू मन रहिथे करथे, कभू नइ करे बेटा हेलो। चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में, आप मन ला मिलथों थोड़ा देर के बाद। अभी देखो टाइम कितना हो गे हावे, 5:30 होने वाला हे। मोर नटखट ला तैयार करे हों ना कान्हा। मिलथों संगवारी हो मैं आप मन ला थोड़ा देर के बाद। संगवारी हो, अभी मोर पति देव ह पता नहीं कहीं घुमाए बर लेगहूँ बोलिस हे, त एदे तैयार होके बैठे हों। और मोर बेटा एदे खेलत हे संगवारी हो, राधे राधे, एदे खेलत हे, खेलत हे संगवारी हो मोर बेटा ह। और अभी बज गे हावे 6, और अभी खाना पीना भी बनाना हे, पता नहीं कहाँ लेके जाही, तो देखथों संगवारी हो। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। अरे हो, अभी बज गे हेवे 7 बज के 10 मिनट हो गे हे, और आ गे मोर पति देव लेगे रहिस थोड़ा सा के टहलाए बर, और मोर बेटा संगवारी हो एती सो गे हावे। और मोर पति देव ह मोर बर का लाहे दिखाथों आप मन ला। यो साबूदाना के बड़ा खाहूँ बोले हों तो लाहे, गरम हे एकदम। संगवारी हो, मैं ह खाना वाना का बनाहूँ, आगे आप मन ला वीडियो में पता चल जाही। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। संगवारी हो, अभी मैं बनात हों पूड़ी। पापा पूड़ी खाहूँ बोलिस हे, ओही में आलू के चटनी बनाहूँ। आलू उबला संगवारी हो, और एदे मोर पूड़ी भी सेकात हे। बेटा सोए करके जल्दी जल्दी बनात हों संगवारी हो। एदे बन गे मोर पूड़ी, और इती अभी मोर आलू भी पक गे। अब आलू के चटनी बनाहूँ। एदे संगवारी हो, अभी बनात हों आलू के चटनी। हो, मोर पूड़ी बन गे हे और अभी एदे आलू के चटनी बनत हे। आज बस पूड़ी और आलू के चटनी बस बनात संगवारी हो। तो आज के लिए बस इतना ही, मिलथों नेक्स्ट वीडियो में। जब तक के लिए राधे राधे संगवारी हो, और मोर चैनल में नया हो तो लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर से कर दूहू। मिलथों नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए राधे राधे।